मुझे बाहर निकलने ते पाबंदी है छा अंकल? पाबंदी ना है पर खलक किले स्कूल जी बिटू बिटू ग्राह घोड़न जो तबेलो करे छॾ। हा खंडपति भी आहे। खीर भी आहे। खीर कोने को तो मां चांहि कीअं ठाहींदमि? कम कयो आखिर आहे ड्रामा सीरियल जागीर जागीर ड्रामे में दोस्तों एक नओं रुख अचण वारो आहे, नओं मोड़ अचण वारो आहे। उहो कहिड़ो आहे? उहो आहे हशमत खान जी धीउ। जी हाँ दोस्तों, जंहिंसां नूरल पंहिंजे इश्क जा पेज अड़ाईंदो। बिल्कुलु दोस्तों, नूरल हाणे जेको आहे हशमत खान जी धीउ सां इश्क कंदो, जंहिं तां ड्रामो हाणे तबाही पकड़े वेंदो। ड्रामो अञा ज़बरदस्त आहे, बहितरीनु थियण वारो आहे। नूरल खां जेको आहे उहो इश्क कंदो हशमत खान जी धीउ सां एतिरो त भरपूर, ऐं उन जो फ़ाइदो बि वठणु चाहींदो। जॾहिं हशमत खान खे ख़बर पवंदी त नूरल जो ही चक्कर हली रहियो आहे, पोइ हशमत खान फ़िलहालु गुस्सो कंदो, लेकिन नूरल खे इस्तेमालु करण जी कोशिशि कंदो, दुनिया वारनि जे ख़िलाफ़ु, ॻोठ वारनि जे ख़िलाफ़ु, ऐं उन ते हथड़ो रखंदो। इन शइ जो हू बि फ़ाइदो वठंदो। ऐं दोस्तों, जीअं जीअं ड्रामो अॻिते वधंदो वेंदो, तीअं तीअं ड्रामो भरपूर बणिबो वेंदो। अॻिते हली बाद में नूरल ऐं हशमत खान पहिरियों त हिकु थी वेंदा, लेकिन पोइ इन्हनि जा रस्ता अलॻि थींदा रिश्ते ते अचण ते, ऐं इन्हनि जा जेको आहिनि ख़्याल ॿिन्हिनि जा अलॻि अलॻि आहिनि। पोइ वरी ॿी तरफ़ त दोस्तों तव्हांखे ख़बर आहे सुराण जे रिश्ते जो बि मसइलो आहे। मलूक ऐं दिलबर वारनि जो उहो बि भंडण उथी चुको आहे। उहे बि विढ़ंदा रहंदा, सफ़ा किना थींदा। ऐं हशमत खान खे न को ऑफिसर टक्कर ॾेई सघंदा, न दीनू। इहो ई जेको नूरल आहे, इहो ई इन हशमत खान जो आख़िर में तव्हां ॾिसंदव त कमु लाहींदो। इहो ई नूरल। वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते असांखे ॾींदा इजाज़त। लाइक, सब्सक्राइब, शेयर हिन वीडियो खे ज़रूरु कंदा दोस्तों, जीअं हर अपडेट तव्हां ताईं बर वक़्तु पुॼंदी रहे। ख़ुशि हुजो, आबाद हुजो। असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।